presented by Raj Studio Badhana। ले बोया चुम्मा झूला झूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। ले बोया चुम्मा झूला झूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। पियाए पानी लोटा फूलही में पियाए पानी लोटा फूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। ले बोया चुम्मा झूला झूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। ले बोया चुम्मा झूला झूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। Singing one Ranjan Raj। चढ़ल छो तो हर 16 उमरिया पकई बो माछ तोरा चूल्ही हे गे। चढ़ल छो तो हर 16 उमरिया लागे छै एकदम जहर के पुरिया। हटवा स तोरो छुबै छो रस गे दहिया लागे छो एकदम कस गे। पकई बो माछ तोरा चूल्ही हे गे काट लेबो दांत छौरी भूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। ले बोया चुम्मा झूला झूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। ले बोया चुम्मा झूला झूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। राज रिकॉर्डिंग स्टूडियो छोटकी बधाना चौसा मधेपुरा। लचकै छो कमर नागिन के जेना पकई बो माछ तोरा चूल्ही हे गे। लचकै छो कमर नागिन के जेना पूछलै छो जो बन गेंदा के एना। राइटर चिंगारी क्या छही पसीन गे राजनी रंजन गे चाटल तो जान गे। पकई बो माछ तोरा चूल्ही हे गे मजा उठैबो खेला खेलही में पकई बो माछ तोरा चूल्ही में। ले बोया चुम्मा झूला झूलही में पकई बो माछ तोरा चूल्ही